धन्यवाद होरमारिन। एरा इन्ना ता जे क्लास रई, इदिन तेंगा बेद्दन एन, इदी गही नामे रई, टीप गही नामे रई ख़द्द परिया। जे ख़द्द परिया टीप जे रई, इदी गही टूड़ुस रअदस पद्मश्री जुएल लकड़ा। ई टीप जे रई, ईद इंटर गही सिलेबस जे बरआ लगी रई, अइय्या नू इदिन उइका रअनर, अरा ईद बरओ अइय्या नू, ई टीप ती मेनोर। ई टीप गही जे PDF रई, एंग्है टेलीग्राम चैनल नू अंड़सो कालो, नीम टेलीग्राम चैनल ज्वाइन ननके, अइय्या नू अपलोड ननोन चिओन। एन्ने हूँ निमा गुसन इदी गही टीप मना ओंगी। ई टीप जे रई, इदिन टूड़ुस रअदस हनी जुएल लकड़ा। गुड इवनिंग मने अच्छा लगे। मेंदरा लगी होरमार गे। तो ई जे टीप टूड़ुस तलदस, ईस गही पद्दा जे रई रातू ती हेद्दे मुरगू नू रई ईस गही। मुरगू पद्दा नामे रई ईस गही। ईस गही कुन्दरना जे मंजकी रई आद 15 सितंबर 1894 ईस्वी नू यानी कुन्दरना मंजकी रई। ईस गही बचना टूड़ना जे मैट्रिक रई, आद राँची जिला स्कूल नू मंजकी रई, अरा बीए संत पॉल कॉलेज कोलकाता नू मंजकी रई ईस गही। तो ईद ख़द्द परिया जे रई, इय्या नू ईस टूड़का रअदस, तंग्है घोखन एरगेस तरा कि ख़द्द बेड़ा नू एन एकासे रहचकन अरा पद्दा नू एन्दरा मनी अरा एन्दरा मना लगिया। इदी गही कत्था ती इय्या नू टूड़का रअदस। इदिन नीम अख़ोर। जोहार सर, अंजन तुषार बखला, ठीक, जोहार। होरमारिन मोजरा मल नंजकादन, जोहार बअदन होरमारिन, जितना नीम अंड़सकादर ऑनलाइन, अरा मोजरा नना लक्कादन फिर से, इन्ना लाइव क्लास जरा देरी से मना लगी रई, इदी गही एंगन धपी ननके, अरा जे रई, इदिन नीम एरके। एन प्रयास ननोन या इदी गही जे टीप रई, इदी गही टीपन एन अपलोड ननोन एन, धीरे धीरे नना लगी। निमा से कत्था नन्ना बाचका रई, टीप क्लास होन, ख़ने क्लास होआ लक्कादन। ती टूड़ुस जे रअदस, तंग्है ख़द्द परिया ता जे कत्था रई, जे ख़द्द परिया नू पद्दा ख़ेप्पा एकासे रहचा, अदिन ईस घोखा लक्कादस। अरा इदिन घोखा दरा आस गे लग्गा लक्की रई कि पद्दा ख़ेप्पा नू जे मनी एकासे रई रहचा, अरा अक्कुन एकासे रआ लक्की रई, इदिन ईस घोखा लक्कादस। अरा इदिन नन्ना रई। नमा गे हूँ नाम दुनिया, देश दुनिया बदलारते एरा लक्कादत, और नन्ना एरा लक्कादत। हुरमी चीज रोजे रोजे अक्कुन देश दुनिया बदलारा लक्की रई। अक्कुन एकासे ई दुई चार चान मुन्द ने राँची ती गुमला काला लगियर, अक्कुन आर कालोर, होले आर बेड़ारोर कालोर। अरे गुमला गे डहरे एकासे मंजा केरा। इसन ओन्टा मन्ने रहचा, इसन ओन्टा पुलिया रहचा, एन्ने लेखा कत्था उठिनर, अक्कुन एन्ने लेखा मल्ला। एन्देरगे कि अक्कुन जे सड़क चौड़ा मंजा केरकी, फोर लेन मंजा केरकी रई। तो देश दुनिया हुरमी बदलारा केरकी रई। अन्ने टूड़ुस गही पद्दा नू आस गही पद्दा जे रई आद बदलारा केरकी रई। आदिन आस इय्या नू तेंगा बेद्दका रअदस। टूड़ुस बअदस हूँ। एरा आस गही बअना रई। ई टीप जे रई ख़द्द परिया ईद कुँड़ुख़ ख़द्द ख़ीरी, यानी पोथी ती होचका रई, अइय्या नू रई, ई सिलेबस नू हूँ रई, ईद सिलेबस, आईए गे सिलेबस नू रई, अरा ईद जेएसएससी इंटर लेवल गे सिलेबस नू ईद रई। टीप नू एरोत नाम। सन्नी रे सन्नी रे जिया, नीन एंगा एकासे दुहारो दई बुई। एड़पा चोल्ला ख़ोख़ड़ो किय्या, लोका गुटी बेचा लक्कन दई बुई। ई कत्था तेंगा लक्कादस सन्नी सन्नी रे जिया, नीन एंगा एकासे दुहारो दई बुई। आस तन दिदिन बआ लक्कादस, मेना लक्कादस, कत्था नना लक्कादस, अरा आस तंग्है एड़पा ता कत्थन इय्या नू उइय्या बेद्दा लक्कादस कि एड़पा नू एकासे मना लगिया, मल मना लगिया, सन्नी कोन एड़पा रहचा, चोल्ला रहचा, ख़ोख़ड़ो किय्या ओक्का लक्कम, लोका गुटी बेचा लक्कम, आ कत्थन आस अइय्या नू तेंगा लक्कदस। इन्ना तो ख़द्दर तो लुक्का गुट्ठी बेचना की मल बेचना, पद्दा खेप्पा नू हूँ इन्नेला मोबाइल बरचा केरकी, भले भारत सरकार हनी बैन नंजा चिचकी रई, पहें अक्कुन हूँ ख़द्दर फायरफॉक्स अरा ओन्टा एन्दरा रई पबजी रई, इदिन बेचका कुद्दनर। लुक्का गुट्ठिन अक्कुन अम्बका लेखा एथरा लगी रई। ते ईद अइय्या नू कत्था ईस तेंगा बेद्ददस कि एम पद्दा नू चोल्ला तरा ओक्का दरा एम ननख नना लक्कदम। असन लुक्का गुट्ठी बेचालकम, चोल्ला तरा जरा सा मन मास किया ओक्कना ते घासे गुट्ठी किया रे, यानी खोखो किया ओक्कना ते थोड़ा सा ओक्का आराम से मनी काली, धूप छाँव मन मनी, धूप छाँव रे असन हल्का सा एक रे असन आराम से ताकत लग्गा लग्गा। प्रियंका साहनी। ठीक है, इदी लेखा कत्था इन्ना लेखा मना लगी। तो नाम एकसन रअदत, हाँ, तो लुक्का गुट्ठी बेचा लगा पद्दा खेप्पा नू ई कत्थन आस तेंगा लक्कदस। अन्नेम ईस टूड़ुस तेंगदस हूँ, बआ लक्कदस तंग्है टीप नू, जिनहोर बटकी मुंडला किया, एड़पा एड़पा बेचा लक्कन दई गोय। ख़द्दर गही रई कत्था। ख़द्दर कत्था नन्नर। ख़द्दर गही हुरमी ती फेवरेट गेम जे रई एड़पा एड़पा। आर एड़पा एड़पा दिन, एड़पा गुट्ठी कमओर, शहर नू रओर होले, ओन गुसन ओन्टा खाली रूम रओ या छत मइय्याँ रओ, असन कालो दरा एड़पा गुट्ठी कमओर, तंग्है कुर्सिन हनी चद्दर गुट्ठी चिओर, हनी गुट्ठी बेडशीट चिओर, एड़पा गुट्ठी कमओर। अन्ने पद्दा नू हूँ बेचना, एड़पा एड़पा बेचना। असन ख़ज्जे गे एड़पा कमओर, हनी आड़े गुट्ठी कमओर दरा बओर की निंग्है एड़पा रई, निंग्है एड़पा रई, अरा असन नेलखा ननोर। ईस टूड़ुस तंग्है कत्थन असन तेंगा लक्कदस, जिनहोर बटकी मुंडला किया एड़पा एड़पा बेचा लक्कन दई गोय। ख़ल्ल ख़ोंड़े नू हूँ आलर बेचन, जिनहोर मझी नू ख़ल्ल नू कालो दरा ओक्कोर गुट्ठी। गिरजा टोंका सेम्बाली मूली मंडी अमख़ी बेचा लक्कन दई गोय। ख़द्दर गही फेवरेट गेम बेचना, बेचना गही नलख नन्ना। इदिन आस तंग्है कत्थन तेंगा लक्कदस, तंग्है पद्दा ता जे कत्था रई, तंग्है ख़द्द परिया ता कत्था रई, अदिन ईस तेंगा बेद्दा लक्कदस। गिरजा टोंका सेम्बाली मूली मंडी अमख़ी बेचा लक्कन दई गोय। मंडी बीतना रई, मंडी ओन्तना रई, मंडी ओनोर अरा ओनोर। क्या है? Please read my comment. एन्दरा कमेंट रई भाई? अभिषेक कुमार। एन्दरा कमेंट रई भाई अभिषेक भाई निंग्है? ई अभिनीत कुमार। एन्दरा कमेंट रई निंग्है? आ परिया जिया ख़ेख़लन बलकत मेर्ख़ा हेद्दे हेद्दे बीचकत दई गोय। आ परिया ता ख़ेख़लन बलकत। एरा ख़ेख़ल नू एकासे नलख मनी, मल मनी, अबड़ा सब जे कत्था रई, पद्दा खेप्पा ता बेड़ान या ख़द्दर उठेरना, ख़द्दर जे रअनर, अदिन मला अख़नर, एकासे मनी, मला मनी, एन्दरा रई, मल रई। ख़ेख़ल ता कत्था गे कहनी रई, कत्था की एकासे राजनीति मनी, एकासे झगड़ा झंझट मनी, एकासे खड़ना नुड़ना कत्था नलख मनी। ई नलखन ख़द्दर मला अख़नर, एड़पा कमओर, एड़पा लेखा बेचोर, ओनोर, मोख़ोर, खट्टोर गुट्ठी। इबड़ा सब दिम आर गही नलख मनी गुट्ठी। अरा इबड़ा सब दिम नलखन आस तेंगा बेद्ददस आस। अरा इदिन नन्नर होरमर। पड़दनुम चिन्हा ख़ेख़ल नू एन्दरा, निंग्है मेर्ख़ा हेद्दे उइयोन दई गोय। बआ लक्कदस, पड़ते पड़ते जे निंग्है चिन्हा रई, ख़ेख़ल नू एन्दरा, निंग्है मेर्ख़ा हेद्दे उइयोन दई गोय। ईस कत्था तेंगा लक्कदस कि मेर्ख़ा ता कत्था जे रई, जे नम्है कत्था रई, मझी ता कत्था रई, अदिन एकासे ननोर। आलर एकासे एकासे पड़दते कानर, अन्ने अन्ने आर गे जे रई, दर दुनिया ता अन्ने कत्थन अख़ते का लक्कनर। तो बात से निंग्है चिन्हा एन्दरा उइयोन एन, निंग्है जे रई, निंग्है जे यादगारी रई, अद मेर्ख़ा हेद्दे उइयोन। निंग्है यादगारी जे रई, अद मइय्याँ ओड़ारा केरा, खतम मंजरा का, अक्कुन यादगारी नू रई। एकाम चीज अक्कुन रई मला चिन्हा। आदिम बरस। परदनुम चिन्हा उज्जना नू एन्दरन ननोन को ख़ेख़ल नू उइयोन दई गोय। आस बादस परदनुम चिन्हा उज्जना नू एन्दरन। आस बाद एरा टूड़ुस तेंगदस कि तन दिदी ननी घोखते बआ लक्कादस कि भाई परदनुना परते काला लक्कादन तो निंग्है चिन्हा एन्दरा उइयोन। एन्दरा ननोन अरा एन्दरा निंग्है ख़ेख़ल नू उइयोन। ख़ेख़ल नू उइना गे पता रई कि भाई निकिर एन्दरा की चिच्चर चिन्हा गुट्ठी चिन्हा, मने मुद्दी चिच्चर या मने किचरी चिच्चर, तो एकअम आलो चिच्चर, तो अदिन उइये ते एकसन ख़ेख़ल नू उइये ते राजी नइये। तो आद निंग्है रई कालो। पहें एका चीज मला रई, आद रई निंग्है कत्था, निंग्है चोन्हा, इबड़ा सा कत्था गुट्ठी मल उइतारी। इबड़ा सब निंगन आद निंग्है मल उइतारकी रई, ख़ेख़ल नू तनी बने मेरख़ा मल उइतारकी रई। इदिन निंगन तेंगा बस। तो होरमर तंग्है तंग्है घोखन जे रई, चोन्हा जे रई, मेरख़ा नू दिम उइका रअनर। ठीक है, मेरख़ा नू मेद्दे मतलब कि याद उइका रअनर, तो आद एकसन एथरा मल के तेंदरा मेरख़ा मला एथरी, ख़ेख़ेल एथरी। बौड़ा बौड़ा निसा ती आलर मनर को बेलार मन्नर दई गोय। अरखी पल्ली ओना दरा होरमा निसा नू ती मंजा गे कानर, और निकिर कत्था उठे मन मेनर, जे मन मर्जी, जैसा मन मर्जी, अन्ने लेखा नलख नना लक्कनर। एन्ने नमन्ना ती आलर निकिर हूँ गे हूँ कत्था नना मेन्नर उठी, नन्नर एकस तंग्है मन मर्जी मनी, अन्ने लेखा दी कत्था आलर नन्ते कानर। अदिन मन बादस बौड़ा बौड़ा निसा ती आलर मनर बेलार मन्नर दई गोय। तो आलर तंग्है एकासे आलर गे पावर बरी काली, ढिबा बरी काली, होले आर निकिर कत्था मेन्नर, मला आर बौड़ा केरका। बौड़ा बौड़ा कुर्जी ती आलर मनर की जोड़नर कानर दई गोय। कत्था तेंगा लक्का। नेखासुन कुर्जी बरचा केरा, तो आर हूँ मंजा कोहाँ आलर मंजकी केरा। तो एन्ने नेखासुन कुर्जी मनी कभी, तो एन्ने तुम आलर आर सुन जुड़ते, आर कानर गुट्ठी। नेखासुन ढिबा रई, आर सुन आलर दी, आलर रअनर। बौड़ा बौड़ा आली गही बौड़ा मनर की राई छनर मनर दई गोय। आस बआ लक्कादस, जब आलर बौखारना कानर, मने कोनो नलख मल नलख कानर, निकिर मन मर्जी ती नलख कानर, जे बअनर नसा ती हूँ बड्ढर दर केरकानर आर, आर निकिर कत्था उठी मल मेन्नर उठी, बौड़ारर केरकानर आर। तो आर एन्ने लेखा मनोर कालोर, निकिर कत्था उठी मल मनोर, सर समाज एन्दरा रई, आलर एन्दरा रअनर, ने कोहाँ रअनर, ने सन्नी रअनर, इबड़ा सा कत्था उठी मला मेन्नर। एन्ने नन्ना ती दिम आलर एन्ने लेखा रई, होले सर समाज छिती छान मनते चइल काली। आ निकिर कत्था उठी मला मेन्नर, निकिर मला मेन्नर। बौड़ार बौड़ार मनर की आलर राई छिती मनर कानर दई गोय। खबरदार जिया, खबरदार दुलारो, ख़ेख़ेल नू अमके बौड़ा दई गोय। बादस आस, खबरदार हूँ नन्दस कि एरा हुरमी चिन्हन के बौड़ा अमके निकरे। एरा ख़द्द बेड़ा नू आलर हुरमी नलखन नन्ना चोन्हा ती नन्ते कानर। पहें एकस एकस आलर परदते कानर, कोहाँ मन्ना कानर, आर निकिर कत्था मला मेन्नर। एन्देरगे आर गे लगे कि एंग्है गुसन हुदा बग्गा रई, एंग्है गुसन ताकत रई, एंग्है गुसन ढिबा रई। तो एन्ने लेखा मंजा केरके एंग्है ढिबा रई तो होरमन एन्दरा की नना सकदन। एंग्है गुसन पावर रई, एन ढिबा चिटादन एन्दरा की नलखन नना सकदन। एन होरमर ती कोहाँ रअदन, एंग्है ती निकिर कोहाँ मल रअनर, न सन्नी न कोहाँ निकिर मल गुसन। एन्ने लेखा बादस कि टुडुस बादस कि एन्ने लेखा अमके बौड़ा गे। एकासे निसा पानी नंजका आलर गे। निसा पानी ने नन्नर, आर होरमर ती दिम बौड़ारना कानर निकिर नलखन मला ननोर, कत्थन मेनोर। ई लेखा कत्था ती टुडुस बआ बेद्ददस। दुलारो भैया, दुलारो बहिन, हेल्ले जोल्ले मन्ना लक्कत दई गोय। तो ईस कत्था बादस कि एरा सन्न परिया नू जे रहचकत नाम संगे संगे हेल्ले जोल्ले मनते कुदते उंगते एकसन हूँ कालोर होले होरमर सन्नी बड़न संगे संगे कालोर संगे संगे बरोर। ऊचा ई नलख ननोत, ऊचा ई नलख, आ नलख ननोत, ऊचा एसन हनी टटखा चोख़ोत, तो एसन जम्बू चोख़ोत, तो एन्ने लेखा नलखन नलख रोटी। पहें कोहाँ परदना ती अन्ने लेखा मला। आर बौड़ारर केरकानर, आर निसा पानी ओना दरा या ढिबा कोड़े ती एन्ने लेखा बरचा केरकी रई, या आर निकिर नलखन मल मेना लक्कन। एरा अक्कुन एरा कुँड़ुख़र नू एरा गे ख़क्खरी नेखा सन ढिबा रई, are powerful मंजा केरा बअना कि कोहाँ मंजा केरा, पड़तकन केरकदन। अन्ने अरा निके निके रअनर, अरखी ओना ने सपा नन्दर अदम कोहाँ मंजा केरकन। एन गाते कुन बरके निकिर मल्लर। पहें एड़ो लेखा हनी स्थिति नू एरे होले घाटा रई, अरा खिरपायत रई। इदिन बस एन्ने लेखा निकिर अमके नना गे कि टूड़ुस तंग्हा टीप नू तेंगा बेद्ददस। दुलारो भैया, दुलारो बहिन, हेल्ले जुल्ले मना लक्कत दई गोय। बुझोर ओन्दोर चोन्हा एंग्है किर्री, टूड़ा टूड़ा ख़न्न चिंचदन दई गोय। बअदस बुझोर ओन्दोर चोन्हा चोन्हा किर्री, टूड़ा टूड़ा ख़न्न चिंचदन दई गोय। आस तंग्हा पद्दा बेड़ा ता जे हनी कत्था रई, अदिन बअदस के ख़द्द बेड़ा नू जे रहचकम, एम एकासे रहचकम, हेल्ले जुल्ले मंचे कुद्दका कुद्दा लक्कम, एन्ने लेखा बेचा, एड़पा एड़पा बेचा लक्कम, मंडी बीता लक्कम, झुट्टे गे मंडी बीता लक्कम, कट्टू लदा लक्कम, अदरा ओना मोख़ा चिआ लक्कम, ओन संगे संगे रआ लक्कम। पहें परदना ती एन्ने लेखा मला मना लक्की। जैसे जैसे परदकत ई ख़ेख़ेल राजी ता जे कत्था रई, अदिन होरमा अख़ते केरा, लालची मंजा केरा, हिसगा पोटगा बरचा केरा, अरा आलर नशा पान नना आलर तो निकिर ढिबा बरचा केरा, निकिर पावरफुल मंजा केरा, ने पावरफुल मंजा केरा तो बाचर एन कोहाँ परदकन केरकदन, अरा नेखा सन एन्दरा हूँ मल्ला, अरा नशा पान नंजा तो ओंघकार रअनर, तो बड़ार केरा, आर गे ले कोनो फिक्र मल्ला, ने ददा ददी बगर रअनर, ने दई बगर रअनर, ने सन्नी भाई बगर रअनर, चोन्हा नन्ना रई, मला नन्ना रई, सर समाजन एन्दरा एरना रई, मला एरना रई, आर गे कोनो फरक मला मना लक्की। एन्ने लेखा दिम ईस टूड़ुस तंग्हा टीप नू तेंगदस। भाई बहिन चोन्हा एड़पन अम्बियर नू पोइंदाचर ख़ई जाति भर नू दई गोय। भाया बहिन जे रअनर चोन्हा एड़पन, एड़पा अम्बियर नू पोइंदी ख़ंजी जाति भर नू दई गोय। भाई बहिन चोन्हा एड़पा अम्बियर नू, ओ सॉरी, भाई बहिन चोन्हा एड़पा अम्बारी नू पोइंदी ख़ंजी जाति भर नू दई गोय। ईस बआ लक्कदस केरा एकासे एकासे होरमर परदते कानर, होरमर एड़पा पल्ली ता अम्बा लक्कानर, पहें जे जात भर नू जे रई, जे ख़ंजपा जे मना लक्की रई, बोड़ारना गे नलख मना लक्की रई, ईद कोड़े मल्ला एन्ने लेखा दिम कत्था ईस तेंगा बेद्ददस ईस। ई टीप गही मूल सार इदिम बग्गे रई कि टूड़ुस तंग्हा ख़द्द बेड़ा नू जे रआ लक्की एरदस, अरा अक्कुन परदियस केरस, अकदिन अक्कुन आस एरदस दे पादस कि ख़द्द बेड़ा नू जे रहचकम, एम संगे संगे रआ लक्कम, संगे संगे बेचा लक्कम, झुट्टे मुट्टे गे नाम कनी नलख नना लक्कत, एड़पा कमा लक्कत, झुट्टे मुट्टे गे बिता ना लेखा नलख नना लक्कत, खट्टा लक्कत अरा ओन संगे रआ लक्कत। पहें एकासे एकासे नाम परदकत, ख़द्द बेड़ा नू एन्दरा हूँ मला अख़ा लगियर, एकासे एकासे परदियर, अन्ने लेखा दिम ईर ई जिजगु ता नलख रई, माने, ई राजी ता जे रई, जे अदिन होरमर अख़चर, दरा ईर गही होरमर भाई बहन होरमर गही छिती छान मंजा केरा। मतलब कोहाँ परदे केरा, भाई बहन के नुको पटरी मल्ला। सन्नी बेड़ा नू होरमर ओन संगे रअनर, कोहाँ परदते परदते होरमर जुदा जुदा मना कानर। गेच्छा गेच्छा नू रअनर, बहिन अम्बे चे एड़पा, भाई दूसर जगह रअदस, लेकिन अक्कुन अन्ने लेखा मेल मिलाप मल्ला, एन्ने लेखा नलख मल्ला। सन्नी नू ओन संगे रओ, चोन्हा रओ, कोहाँ परदरो होले एन्दरा हूँ मला मल्ला। एन्ने लेखा दिम ईस टूड़ुस तंग्हा टीप नू तेंगा बेद्ददस कि ख़द्द परिया जे रई, आद हुरमी ती कोड़े परिया रहचा, ओन संगे रआ लक्कत, ओन संगे उज्जा लक्कत, पहें अक्कुन जे कोहाँ परदकत केरकत, तो समझदार मनना चाहिए, लेकिन समझदार मल मना दर नाम बोड़ारकर केरकत। इदी लेखा दिम ईस टीप इय्या नू तेंगा बेद्दा लक्कदस। इन्ना ता टीप इदिम बग्गे। नेला माख़ा ओन्टा खीरी अंदरोन दरा अदिन एरोन पुना खीरी, पुना माख़ा, पुना खीरी, ई टीप रहचा, टीप संगे अक्कुन मुंजा लक्कादन। निके हनी जे प्लेलिस्ट रई, अइय्या नू काला दरा नीम एरा ओंगदर, अरा PDF यानी टेलीग्राम लिंक रई, अइय्या नू काला, आलर टेलीग्राम नू निमा गे इदी गही हार्ड कॉपी जे रई, आद निंगा गे अइय्या प्रिंटेड मटेरियल अइय्या नू ख़क्खरो कालो। लगे अन्ती मुंजा लक्कादन, दव माख़ा। एकासे लग्गिया कमेंट ननके।